क्या आपकी बहन भी बार बार नींबू पकड़ती है? कहीं वो चुड़ैल तो नहीं? पता करने के लिए हनुमान चालीसा का जाप करें। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर राम। कइसे करथन भाई? तोला टोनही होही कहिके हनुमान चालीसा पढ़त रहेंव खुशबू। बड़ खतरनाक हस भाई, नींबू पानी बनाहां कहिके नींबू ल काटत रहेंव, ए दे। त मैं का जानत रहेंव वो, पेपर में लिखाय रहिस त ट्राई मारत रहेंव, वइसे हमर घर में कोनो नइ हे। प्रीतम, तोर बबा के बड़ अकन करजा हे रे। सब लागा वाले मन बार बार फोन करत हे, बस कइसे करंव समझ नइ आवत रे। अरे ते टेंशन मत ले दाई, मैं सबके पाई पाई चुका दूहूं। जेब में 1 रुपया घलोक धरे हस? जब नियत साफ रहिथे ना खुशबू, त भगवान कोई ना कोई रास्ता दिखा ही देथे। दाई, ये फेर कुछु कांड करही ओ। दाई, मैं हमर ब्यारा वाला जमीन ला बेच के पइसा लाहूं, फेर तोर चोला म दाग नइ लगन दंव। अरे फेर वो हमर पुरखौती जमीन हे रे। जमीन ला फेर ले लेबो दाई, फेर एक घो इज्जत जाही तेन वापस नइ आवय। मैं जमीन ला बेच के आत हवं। शाबाश बेटा। दाई। कहाँ हे पइसा ह रे? ए दे। भाई के ब्यारा बेच के आईफोन दे दे। हाँ, अब रील बनाबो अउ बस एक वीडियो, एक वीडियो वायरल होही त सबके पाई पाई चुका देबो। खुशबू ते कैमरा पकड़बे अउ दाई ते जा साड़ी चेंज करके बिकनी पहन के आ। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। दाई, दाई, भाई रोवत रोवत आवत हे। रे टुरा, का हो गे रे? दाई, वो टूरी मोला धोखा दे दिस, दूसर टूरा संग शादी करत हे, जा तो मैं अपन नस ला काटहूं। दादा। चुप रे गड़ौना, तहूं बुजदिल मन बरोबर रोथस। अब तोर पास दुए ठन रास्ता हे, या तो तैं वो टूरी ल माफ कर दे, या तो ये धर किताब अउ कलेक्टर बन के टूरी ल देखा दे। जो दिल में भरा तूने, देखेगी उस प्राचीन भारत। दाई, अब कुछ बनही तइसे लागथे वो। दाई, मैं सोच डरेंव का करना हे। का सोचे हस बेटा? मैं वो टूरी ल माफ कर देंव। कहा नहीं तो तैयारी करत ले फट के हाथ में आगे कि ना। ऋषभ। हाँ दाई। ये देख तो रे, काय लिखा हे? देखा, I love you baby, call me। कोन दिस दाई? अरे वो हमर पड़ोस में शर्मा जी रहिथे ना, ओकर बेटी दिस। अच्छा, ओकर ददा ल बवासीर रिहिस वो, तेकर ऑपरेशन होए, ओकरे दवाई के लिस्ट हरे। एक काम कर ते जा घर में, दवाई लान के दे दूहूं। ले ठीक हे। हेलो। Hello baby. Call me. ओ सुन ना। हाँ भैया। बवासीर।